हेलो गाइज वेलकम बैक टू माय चैनल। आज आम 1 ରୁ 30 पर्यंत संख्या मानकर वर्ग शिखिबा। हो चलो। एक स्क्वायर होचे 1, 2 स्क्वायर होचे 4, 3 स्क्वायर होचे 9, 4 स्क्वायर होचे 16, 5 स्क्वायर होचे 25, 6 स्क्वायर होचे 36, 7 स्क्वायर होचे 49, 8 स्क्वायर होचे 64, 9 स्क्वायर होचे 81, 10 स्क्वायर होचे 100, 11 होचे 121, 12 144, 13 होचे 169, 14 होचे 196, 15 स्क्वायर होचे 225, 16 होचे 256, 17 होचे 299, 18 होचे 324, 19 होचे 361, 20 होचे 400, 21 होचे 441, 22 होचे 784, 23 होचे 529, 24 होचे 576, 25 होचे 625, 26 होचे 676, 27 होचे 729, 28 होचे 784, 29 होचे 841, 30 स्क्वायर होचे 900। भिडियोटी भल लगे लाइक कमेंट शेयर करंतु और यही भिडियो देखिया चैनल टी सब्सक्राइब करंतु। थैंक यू।